आप सभी गुणीजनों को मेरी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आशान्वित हैं कि आप सब अपने अपने घरों में स्वस्थ एवं सुरक्षित होंगे। कवि शिरोमणि स्वर्गीय दादा श्री जगदीश चंद्र वत्स, ऐंचरा कलां निवासी, 37-38 स्वयं के किस्से उन्होंने तैयार करे, 500 प्लस भजन एवं फुटकड़ रागणियाँ। अपने समय के बहुत ही प्रसिद्ध प्रचारी एवं भजनी हुए। आज उन्हीं के साहित्य से आपके समक्ष किस्सा नल दमयंती से एक रागनी प्रस्तुत करेंगे। बात किस समय की कि जब वो राजा नल को उस करकोटक नाग ने डस लिया और उसके जहर के साथ राजा नल का जितना भी शरीर का कलयुग का अंश था, वो सारा भस्म हो गया था। और फिर बाद में जब वो करकोटक नाग ने बताया कि अब आप ऋतुपर्ण राजा के यहाँ जाकर आश्रय लीजिए, तो वहाँ पहुँचते हैं और रानी दमयंती गिरती पड़ती अपने पीहर कुंदनपुर शहर पहुँच जाती है। तो रानी दमयंती के कहने से उनके पिताश्री समस्त राज्य रजवाड़ों में चिट्ठी डालते हैं और वो चिट्ठी कुछ इस प्रकार से लिखी गई थी कि उसको सिर्फ राजा नल ही समझ सके। तो यहाँ ऋतुपर्ण राजा के राज्य में जब वो ब्राह्मण चिट्ठी लेकर पहुँचते हैं, तो उस चिट्ठी का जो जवाब था, वो राजा नल देते हैं। वो भी कुछ इस प्रकार से लिखते हैं कि कोई और ना समझ सके इसको। क्या लिखते हैं? हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, ओ रे राजा की राणी नै, होणहार बलवान थी। हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, होणहार बलवान थी। बैठ जा तू ब्राह्मण भोत थक्या सै, और जिस माणस पै यो दोष रख्या सै, देखे जिस माणस पै यो दोष रख्या सै, परचा लिख्या सै जिस चतुर स्याणी नै, ओ रे चतुर स्याणी नै, उसकी प्रेम निदान थी। हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, होणहार बलवान थी। साथ वो चालण तै नाटै था, चली जा पीहर अलग पाटै था, चली जा पीहर अलग पाटै था। डाटै था रो रो अपणे नैनां के पाणी नै, ओ रे नैनां के पाणी नै, विपदा में बंद जबान थी। हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, होणहार बलवान थी। कदे था हंस चुगणिया मोती, बिपत में काटी होगी धोती। बिपत में काटी होगी धोती। हो सोती न उठी उसकी, सुण के तू बाणी नै, और सुण के तू बाणी नै, नींद बीच गलतान थी, हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, होणहार बहलवान थी। जो जगदीश भेद पा ज्यागा, दुख तै छुटकारा ठा ज्यागा। हो दुख तै छुटकारा ठा ज्यागा। आ ज्यागा सुण के उसके दुख की कहाणी नै, वो सुण के दुख की कहाणी नै, पहले कुछ ना जाण थी। हाँ, कह दियो जी उस राजा की राणी नै, होणहार बहलवान थी। कह दियो जी उस राजा की राणी नै के होणहार बलवान थी। जो जगदीश भेद पा ज्यागा, दुख तै छुटकारा ठा ज्यागा, और आ ज्यागा सुण के उसके दुख की कहाणी नै, पहले कुछ ना जाण थी। गजब काफिये लगा रखे हैं। और पंडित जगदीश चंद्र वत्स जी का एक और बड़ा विशिष्ट कार्य है कि उन्होंने जिस पक्ष पे कोई रागनी या भजन शुरू कर दिया, पूरा भजन आपको उसी पक्ष पे मिलेगा, कोई अन्य उदाहरण वहाँ पे नहीं दिया गया होगा। और उनके परम शिष्य बुटाना निवासी पंडित श्री गीताराम जी भारद्वाज बड़ा साहस करके 11-12 किस्से हमारे पास यहाँ रिकॉर्ड करवा चुके हैं, जो कि आगे रेफरेंस के लिए हमारी आगामी पीढ़ी या अब किसी को रेफरेंस चाहिए तो वहाँ से उठाया जा सकता है। पूरी प्लेलिस्ट हमने तैयार कर रखी है इसके लिए। यदि आपको हमारे विचार और हमारी ये प्रस्तुतियाँ पसंद आती हैं तो कृपया वीडियोज़ को लाइक और शेयर करते रहा कीजिए दोस्तों के साथ। चैनल पर नए हैं तो इसको सब्सक्राइब कीजिए, जिससे हमें बल और आपको आगामी वीडियोज़ की नोटिफिकेशन समय से मिलती रहेगी। जुड़ने के लिए पुनः आप सबका आभार। राम राम, सत श्री अकाल।